एक जानी बाड़ी भोजपुरी के कादू शेरनी है, घंटा शेरनी है भोजपुरी के। अपने आप के केहू कुछ कह दी तो ओकरा के शेरनी कहल जी हमनी के। अच्छा एगो बात हमरा के बताई, शो होके, गाना होके, इंटरव्यू होके, चाहे रील होके, चाहे कुछ होके, बिना पवन सिंह के कौनो नहीं के हो सकत। देखिए आज तक ले बिना पवन सिंह के इनकर सबसे ज्यादा गाना हमरा तो ई नहीं के बुझात एगो- भैया कि इनकर बियाह जेकरा से होई ओकर नाम ना लिहे जितना जितना पवन सिंह के नाम ले बस। अच्छा इनकर सबसे ज्यादा जोन गाना बाजल बा ओहू में पवन सिंह। अब तो इंटरव्यू वाला चैनल वाला जान गइल बड़ा सन कि बबुआ अगर हम लोगों को टीआरपी चाहिए तो ई अगर आ रही है इंटरव्यू देने तो इनके साथ पवन सिंह का नाम जोड़ो। कैसे कि देखिए जौना तरह से वो स्क्रिप्टेड। अच्छा एगो बात हमरा के बताई, जैसे कि इनकरा से माइक वाला सवाल पूछ के ओकरा बाद माइक धरवावल। अच्छा स्क्रिप्टेड सीधा सीधा कोई ना स्क्रिप्टेड रोला कहल गइल कि सुनना आजकल एगो क्वेश्चन तू पूछिए हमरा से, ठीक बा, कि लोग कहता कि तू उनकरे चलते बनल बाड़ू, ठीक बा, अच्छा। तू उनकरे चलते बनल तो ई कहले हैं सुन तो जब ई क्वेश्चन पूछिए नु तो हम माइकवा हैंगा करेम तो तू कहिया नु कि सीधा करो माइकवा सीधा करो। पहले माइक ए चला इकनी के केनो कोनो के बाप बनल रसन बताई ना, बाप के बाद आप ही हैं जो आप सिखाए बा। अरे दादा हो दादा, केहू के वो जगह पर मत दलो, केहू के वो जगह पर देला में। अच्छा एगो बात बताइए, फैक्ट के बात हमनी के अपना मन से बात ना, फैक्ट के बात एगो बात सुना। भोजपुरी इंडस्ट्री में जब तू पवन सिंह के साथे रहलू तब पवन सिंह के मंच पर जाकर तू साथे नहीं कहले अरे इनके सामने हम कैसे गा सकते हैं, ये तो सब कुछ देखी इन्हीं उ के वीडियोवा चलते हम गाए वीडियोवा हैं। पड़ल बा, उ वीडियोवा अरे हो वो सके दिन तो भुलाइए मत, लागे। वो दिन भुलाइए मत जब पवन सिंह आपको अपना गाना दे दिए थे, याद है ना? पवन सिंह के गाना बाजिए गो पवन सिंह के गाना बजा के केहू ना पूछत रहे तरह के। पवन सिंह कहलन कि बाबू हम जो है इसको हम तुमको कह रहे हैं कि तुम्हारे कंपनी का खर्चा इसके गाना से निकलेगा, तुम इसको गाओ, अगर नहीं होगा निकलेगा तो हम तुमको गाना गा के देंगे। हम तुमको गाना गा के देंगे। वो पवन सिंह को आप इब्राहिम कर रहे हैं माने का परी हो, जब तक ले देत रहनी तब तक ले राजा जी, अब हो गइल बनी बे कहां के हरे ऊ भाई एगो और हम बात बता दी, केहू कुछू कह ले, केहू केतनो पवन सिंह के शिकायत कर ले, कुछू कह ले, लेकिन भैया पवन सिंह केहू के उलीट के जवाब ना देले। अब हमार केहू कुछू कह ले, केतनो पवन सिंह के शिकायत कर ले, कुछू कह ले, पवन सिंह के बार नहीं खड़ी। ए बार कहां से पावर स्टार पवन सिंह के बार ऊपर वाला बा। इनकरा लो ऐसा ऐसा केतना जानी शेरनी होइली आ काका क के गइली। जब पवन सिंह के आदमी आइनु तो कोई जना के घर उजरी देखे वाला बात। पवन सिंह यार बोलेला ना, जब जानत नहीं बोलेले नु तब पूरा उखाड़ के रख देले। एगो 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 गाना हम सुन लेनी कि जौना रानी गुमान करत तारे बेटा ओहू पर राज को के छोड़े ले बानी, ठीक बा, कोई ना कोई हमरा वैसन फील आवता, ठीक बा। अब एगो बात बताइए, वो हद तक आदमी के सोचे के चाहिए कि बंदा कुछ नहीं बोल रहा है, हमको आज तक कुछ नहीं बोला है। अब पवन सिंह एहू से ना बोला था कि एगो बोली बोल लेकिन हिट न हो जाए। लेकिन एक और बात बता दी, पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन के चर्चा जौन बा कि बहुत तेजी से बात तो लो चाहत लो जे हमार नाम जौन बा एमे लपटा के रहो। सुनी ना, ऐसे विशेष अब ध्यान हमने रखे के देबे वीडियो बना दी सन, अब हमने के वीडियो बना दी सन, अब देखिए लो 2 दिन में इनको एगो गाना आई एकदम 100%, 2 दिन में इनको एगो गाना आई। तब भाई जितना लोग वीडियो देखता सब लोग से विनती बा वीडियो को खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बने तो सब्सक्राइब करी। भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले चैनल पर मिलला। बाकी तार लोग के कार आए बा ऐसा ऐसा शेरनी ऐसा शेरनी घंटा कमेंट करके जरूर बताओ। मिलता है, काम करो। अच्छा नमस्कार।